आप सुन रहे हैं जितेंद्र राजा की आवाज में। म्यूजिक बॉय संतोष बंटी। जहिया से लागल बाती भइल बाजियल मुसकिल, जहिया से लागल बाती भइल बाजियल मुसकिल, ओकरे खातिर खाली हमर ये दिल डहता। बहरा से हमके यार कहता या घरवा में माल हमर दुख सहता। बहरा में हमके यार कहता या घरवा में माल हमर दुख सहता। एक तो 5 मिनट लागी हमके भगावे में, तब हम छोड़तानी सरहु के इज्जत बचावे में। एक तो 5 मिनट लागी हमके भगावे में, तब हम छोड़ता बानी सरहु के इज्जत बचावे में। बुझे न दिल के असहार, छोड़े न कौनो कसहार, हमरो मुआई जैसे सर हुई रेहुआ मरता, रेहुआ मरता, रेहुआ मरता। अब बहरा से हमके यार कहता या घरवा में माल हमर दुख सहता। बहरा से हमके यार कहता घरवा में माल हमर दुख सहता। कबले बहिन के अपना रखब कुंवारी, जितेंद्र राजा के बनत घर वाली। कबले बहिन के अपना रखब कुंवारी, जितेंद्र राजा के बनत घर साथी बा रोहित पटेल धक देले बारे रहे। देखी तोरा भाई के मामा मामा कहता, मामा कहता, मामा कहता। बहरा से हमके यार कहता घरवा में माल हमर दुख सहता। बहरा से हमके यार कहता घरवा में माल हमर दुख सहता। जहिया से लागल बादिल भइल बाजियल मुसकिल, ओकरे खातिर खाली हमर ये दिल डहता। बहरा से हमके यार कहता घरवा में माल हमर दुख सहता। बहरा से हमके यार कहता